ମୁଁ ଆଜି କଖାରୁ ବା ବୋଇତାଳୁ ପତ୍ର ଆଉ ଡଙ୍କରେ ଦୁଇଟା ସୁଆଦିଆ ରେସିପି ବନେଇବି। ଆପଣ ଦୁଇଟା ଯାକ ରେସିପିକୁ ବହୁତ ସହଜରେ ଆଉ କମ୍ ସମୟରେ ପ୍ରସ୍ତୁତ କରି ପଖାଳ ଭାତ କି ଗରମ ଭାତ ସହିତ ଖାଇପାରିବେ। ରେସିପିକୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖିବା ପାଇଁ ଅନୁରୋଧ ରହିଲା। ନମସ୍କାର, ଟ୍ୱିଙ୍କଲ୍ କିଚେନ୍କୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ। କଖାରୁ ପତ୍ର ବା ବୋଇତାଳୁ ପତ୍ରର ପ୍ରଥମ ରେସିପି ପାଇଁ ମୁଁ ଏଠି କିଛି ବୋଇତାଳୁ ପତ୍ର ନେଇଛି। ମୁଁ ଏଠି ପତ୍ରକୁ ଭଲସେ ଧୋଇକି ବାଛିକି ନେଇଯାଇଛି। ମୁଁ ଏଠି ଆପଣଙ୍କୁ ଦେଖାଇ ଦେଉଛି ମୁଁ ବୋଇତାଳୁ ପତ୍ରକୁ କିଭଳି ଭାବେ ବାଛିକି ନେଇଛି। ଆମେ ଏହି ରେସିପି ପାଇଁ କେବଳ ପତ୍ର ବ୍ୟବହାର କରିବା। ଆପଣ ଏହି ରେସିପି ପାଇଁ ଟିକେ କଅଁଳିଆ ପତ୍ର ନେବେ, ଏହାଦ୍ୱାରା ଏ ରେସିପି ଖାଇବା ପାଇଁ ଭଲ ଲାଗିବ। ଏମିତି ଭାବେ ସବୁ ପତ୍ରକୁ ବାଛିଲା ପରେ ମୁଁ ପତ୍ରକୁ ପାଣିରେ 3 ରୁ 4 ଥର ଭଲସେ ଧୋଇକି ନେଇଯାଇଛି। ମୁଁ ଏଠି ଦୁଇଟା ବଡ଼ ସାଇଜ୍ ସିଝା ଆଳୁର ଉପର ଚୋପାକୁ ଛଡ଼େଇକି ନେଇଯାଇଛି। ଏବେ ଆମେ ଏଥିରେ ସ୍ୱାଦ ଅନୁସାରେ ଲୁଣ ପକାଇବା ଆଉ ଆଳୁକୁ ଭଲସେ ଚକଟିକି ନେଇଯିବା। ତାପରେ ମୁଁ ଏଥିରେ ଗୋଟେ ବଡ଼ ସାଇଜ୍ର ପିଆଜ ଆଉ ଗୋଟେ କଞ୍ଚା ଲଙ୍କାକୁ ଛୋଟ ଛୋଟ କରି କାଟିକି ପକାଇଛି। ଆପଣଙ୍କୁ ଯେତିକି ରାଗ ଦରକାର ସେ ଅନୁସାରେ କଞ୍ଚା ଲଙ୍କା ନେବେ। ଏବେ ମୁଁ ଏଥିରେ ଗୋଟେ ଛୋଟ ଚାମଚ ଭଜା ଜିରା ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ଆଉ ଅଧା ଛୋଟ ଚାମଚ ଗରମ ମସଲା ଗୁଣ୍ଡ ପକାଇଛି। ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଚଏସ୍ର କୌଣସି ବି ଗୁଣ୍ଡ ମସଲା ପକାଇ ପାରିବେ। ଏବେ ଆମେ ସବୁକୁ ଆଉ ଥରେ ଭଲ ଭାବେ ମିକ୍ସ କରିଦେବା। ଏ ଆଳୁର ମସଲା ଏଠି ରେଡ଼ି ହୋଇଯାଇଛି। ଏବେ ଆମେ ଗୋଟେ ବୋଇତାଳୁ ପତ୍ର ନେବା ଆଉ ତା ମଝିରେ ଯେଉଁ ଆଳୁର ମସଲା ବନେଇକି ରଖିଥିଲେ ତାକୁ ଏମିତି ଟିକେ ଫ୍ଲାଟ୍ କରିକି ଦେଇଦେବା। ଆଳୁ ମସଲାର କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଟେଷ୍ଟ ହିସାବରେ କମ୍ ବେଶୀ କରିପାରିବେ। ତାପରେ ପତ୍ରକୁ ଏମିତି ଭାବେ ଭଲସେ ଫୋଲ୍ଡ କରି ବନ୍ଦ କରିଦେବେ। ଏମିତି ଭାବେ ଆମେ ସବୁ ପତ୍ର ଭିତରେ ଆଳୁର ମସଲାକୁ ଦେଇଦେବା। ଯଦି ଆପଣଙ୍କ ପତ୍ର ଏମିତି ଛୋଟ ସାଇଜ୍ର ଥିବ ତାହେଲେ ଆପଣ ଦୁଇଟା ପତ୍ରକୁ ମିକ୍ସ କରି ଏମିତି ଭାବେ ତା ଭିତରେ ଆଳୁର ମସଲାକୁ ଦେଇପାରିବେ। ମୁଁ ଏଠି କିଛି ପତ୍ର ଭିତରେ ଆଳୁର ମସଲାକୁ ଦେଇକି ଫୋଲ୍ଡ କରିଦେଇଛି। ମୁଁ ଏଠି ଅଧା କପ୍ ବେସନ ନେଇଛି ଆଉ ତା ସହିତ ମୁଁ ଏଥିରେ 2 ଛୋଟ ଚାମଚ ଚାଉଳ ଗୁଣ୍ଡ ପକାଇଛି। ଏହାଦ୍ୱାରା ଆମେ ଯେଉଁ କଖାରୁ ପତ୍ରକୁ ଯେତେବେଳେ ଫ୍ରାଏ କରିବା ସେ କ୍ରିସ୍ପି ବନିବ। ସବୁକୁ ଭଲସେ ମିକ୍ସ କଲା ପରେ ମୁଁ ଏଥିରେ ସ୍ୱାଦ ଅନୁସାରେ ଲୁଣ ଦେଇଛି। ତାପରେ ମୁଁ ଏଥିରେ ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ, ଅଧା ଛୋଟ ଚାମଚ ହଳଦୀ ଗୁଣ୍ଡ ଆଉ ଗୋଟେ ଛୋଟ ଚାମଚ ଚିକେନ ମସଲା ପକାଇଛି। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଆଳୁ ମସଲାରେ ବେଶୀ କିଛି ମସଲା ପକାଇ ନଥିଲି। ଏବେ ଆମେ ସବୁକୁ ଭଲସେ ମିକ୍ସ କରିଦେବା। ତାପରେ ଆମେ ଏଥିରେ ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ପାଣି ଦେଇ ଗୋଟେ ବ୍ୟାଟର ବନେଇବା। ଯେମିତି ବ୍ୟାଟରରେ କିଛି ବି ଲମ୍ପସ୍ ରହିବନି। ବ୍ୟାଟରର କନସିଷ୍ଟେନ୍ସି ଆପଣ ଏମିତି ରଖିବେ, ନା ବେଶୀ ବହଳିଆ ନା ବେଶୀ ପତଳା। ମୁଁ ଏଠି ପ୍ୟାନ୍ରେ କିଛି ତେଲ ଦେଇ ଗରମ ହେବାକୁ ରଖିଥିଲି। ତେଲ ଭଲସେ ଗରମ ହୋଇଗଲା ପରେ ଆମେ ଯେଉଁ ପତ୍ରରେ ଆଳୁର ପୁର ଦେଇ ଫୋଲ୍ଡ କରି ରଖିଥିଲେ ସେ ପତ୍ରକୁ ବ୍ୟାଟରରେ ଭଲସେ କୋଟ୍ କରିଦେବା। ତାପରେ ଆମେ ତାକୁ ପ୍ୟାନ୍ରେ ଦେଇଦେବା। ଆପଣଙ୍କ ପ୍ୟାନ୍ରେ ଯେତିକିଟା ପତ୍ର ଜାଗା ହେବ ସେତିକିଟା ପତ୍ର ଦେବେ। ପ୍ରଥମେ ଆମେ ପକୋଡ଼ାକୁ ହାଇ ଫ୍ଲେମ୍ରେ 1 ରୁ 2 ମିନିଟ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଫ୍ରାଏ କରିବା। ତାପରେ ଆମେ ପକୋଡ଼ାକୁ ଧୀରେକି ଲେଉଟାଇ ଦେବା। ପକୋଡ଼ାକୁ ଲେଉଟାଇଲା ପରେ ପକୋଡ଼ାର 2 ପଟ ସାଇଡ଼୍କୁ ଲେଉଟାଇ ଲେଉଟାଇ ଲୋ ଫ୍ଲେମ୍ରେ ଫ୍ରାଏ କରିବା। ଯେମିତି ଆର 2 ପଟ ସାଇଡ଼୍ ଭଲ ଭାବେ ଲାଇଟ୍ ଗୋଲ୍ଡେନ୍ ବ୍ରାଉନ୍ କଲର୍ରେ ଫ୍ରାଏ ହୋଇଯିବ। ଆପଣଙ୍କୁ ଲୋ ଫ୍ଲେମ୍ରେ ଫ୍ରାଏ କରିବେ, ବେଶୀ ହାଇ ଫ୍ଲେମ୍ରେ ଫ୍ରାଏ କରିବେନି, ନହେଲେ ଯେଉଁ ପତ୍ର ଅଛି ସେ କଞ୍ଚା ରହିଯିବ। ମୁଁ ଏଠି ଦେଖାଇ ଦେଉଛି ଏ ପକୋଡ଼ାର ଏଠି 2 ପଟ ସାଇଡ଼୍ ଭଲସେ ଫ୍ରାଏ ହୋଇଯାଇଛି। ଏବେ ଆମେ এই ପକୋଡ଼ାକୁ ଗୋଟେ ପ୍ଲେଟ୍ରେ କାଢ଼ିଦେବା। ଏମିତି ଭାବେ ଆମେ ବାକି ସବୁ ପକୋଡ଼ାକୁ ଫ୍ରାଏ କରିକି ନେଇଯିବା। ଏବେ ଆମେ ସେକେଣ୍ଡ ରେସିପି ବନେଇବା। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଏଠି 2 ବିଡ଼ା କଖାରୁ ଶାଗକୁ ଡଙ୍କ ସହିତ ନେଇଛି। କଖାରୁ ଶାଗ ଆଉ ଡଙ୍କର କ୍ୱାଣ୍ଟିଟି ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଟେଷ୍ଟ ହିସାବରେ କମ୍ ବେଶୀ କରିପାରିବେ। ଏବେ ଆମେ କଖାରୁ ଡଙ୍କ ଆଉ କଖାରୁ ଶାଗକୁ ଭଲସେ ବାଛିକି ନେଇଯିବା। ପ୍ରଥମେ ଆମେ କଖାରୁ ଶାଗକୁ କଖାରୁ ଡଙ୍କରୁ ଅଲଗା କରିଦେବା। ଏବେ ଆମେ କଖାରୁ ଡଙ୍କକୁ ଟିକେ ବଡ଼ ବଡ଼ ଖଣ୍ଡ କରି କାଟିକି ନେଇଯିବା। କଖାରୁ ଡଙ୍କ ଉପରେ ଯେଉଁ ଏମିତି ଶିର ଟାଇପ୍ର ଅଛି ତାକୁ ବାହାର କରିଦେବେ।
एमती भाव सबू कखारु डंक को बाछिकी नहीं जिबा मु आपनकु गोटे छोट रिक्वेस्ट करुच्ची जदि आपनकु एही रेसिपी भल लागिबो ताले को लाइक करिवे आपनक सांग मानक सहित शेयर करिवे जदि एपर्यंत मो चैनल को सब्सक्राइब करि नाहंती ताले सब्सक्राइब करबा को जमार भूलिबेनी पाखर था बेल आइकन ने ऑल नोटिफिकेशन ने क्लिक करिवे एहा द्वारा मो जो वीडियो आसीबो आपन प्रथमे देखि परिबे जदि फेसबुक रे देखुचंती ताले फॉलो करबा को जमार भूलिबेनी। एबे आमे कखारु पत्र को बाछिबा कखारु पत्र को डंकरु काढिला परे जो पछपटे एमती सिर टाइप रो अछि ताकू बाहर करि देबे। मेठी सब कखारु डंक आ कखारु पत्र को बाछिकी नहीं जाइछि। एबे आमे कखारु पत्र को पानी रे 3 रु 4 थर भल से धोइकी नहीं जिबा। मेठी कखारु पत्र को भल से धोइकी नहीं जाइछि। एबे आमे कखारु पत्र को पूरा छोट छोट करी काटिकी नहीं जिबा। आपण जेते कलिया कखारु डंक आउ कखारु पत्र नेबे ए रेसिपी खाइबा पई सेतिकी भल लागिबो। कखारु डंक आउ पत्र सहित मेटी 2टा मीडियम साइज रो आलू आउ खंडे कखारु को टिके छोट छोट खंड करी काटिकी नैछि। परिवार क्वांटिटी आपण आपनक टेस्ट हिसाब रे कम बेसी करि परिबे। मेटी कड़ाई रे किछि सोरिष तेल दे गरम होबाक रखिछि। सोरिष तेल जगार आपण रिफाइन ऑयल नहीं परिबे किंतु सोरिष तेल रे एही रेसिपी बनैले तार टेस्ट बहुत भल आसी थाए। तेल भल से गरम हो गला परे मेथिरे किछि बड़ी देइछि। एबे हम बड़ी को भल से लाइट गोल्डन ब्राउन कलर हबा पर्यंत फ्राई करिबा। बड़ी एटी भल से भाजी हो जाइछि। एबे हम बड़ी को गोटे बाउल ले काढी दबा। मेटी कड़ाई रे आउ किछि सोरिष तेल दे गरम होबाक रखिथिली। तेल भल भाबे गरम हो गला परे मेथिरे 2टा सुखिला लंका आ गोटे छोट चामच पंच फुटण देइछि। पंच फुटण सुखिला लंका भल से भाजी हो गला परे मेथिरे काटिक रखिथिबा कखारु आउ आलू को देइ दउछि। एबे हम सब को भल से मिक्स करी कखारु आउ आलू को 4 रु 5 मिनिट पर्यंत भाजीबा। कखारु आलू भाजी होतिबा भितरे चलंतु एबे हमें गोटे मसला बनै दबा। सेति पई मेठी गोटे ग्राइंडर जार रे 3 छोट चामच सोरिष आ गोटे छोट चामच जीरा देइछि। जीरा सोरिष को पानी रे 15 मिनिट पई बतुरै के रखिथिली। एबे मु एथिरे 12 रु 15 पाखुडा रसुन देइछि। रसुन रो क्वांटिटी टिके अधिक रखिबे। एबे हम को कवर करी भल से बाटिकी नै जिबा। मसाला पेस्ट एठी रेडी हे जाइछि। एटी 4 रु 5 मिनिट हे गलानी परिबा एटी टिके भाजी हे जाइछि। एबे हम एथिरे कखारु डंक को दे दबा। एबे हम एथिरे स्वाद अनुसार लूण पकेइबा। परिबा पई जेतिकी लूण दरकार सेतिकी लूण पकेइबे। तापरे म एथिरे लंका गुंड दउछि। आपनकु जेतिकी राग दरकार से अनुसार लंका गुंड पकेइबे आ आधा छोट चामच हळदी गुंड दबा। एबे हम सब को भल भाबे मिक्स करी आमे को गोटे रु 2 मिनिट पर्यंत मीडियम फ्लेम रे फ्राई करिबा। एटी गोटे रु 2 मिनिट हे गलानी। एबे हम एथिरे बाटिक रखिथिबा मसला को दे दबा और सब को भल भाबे मिक्स करी आमे को गोटे रु 2 मिनिट पर्यंत कसिबा जेमती मसला रो कंचा बास्ना पळेबो। आपना को बेसी समय कसिबेनी कारण आमे एथिरे सोरिष को बाटिक देइचे ए पिता हे जिवो। एटी गोटे रु 2 मिनिट हे गलानी। एबे हम एथिरे पानी दबा। आपन को तरकारी रो जेमती कंसिस्टेंसी दरकार से अनुसार पानी देबे। एबे हम सब को भल से मिक्स करि दबा और तरकारी को हाई फ्लेम रे गोटे रु 2 मिनिट पर्यंत फुटिबा पई छाडी दबा। तरकारी एटी भल से फुटी गलानी। एबे हम तरकारी को आउ थरे भल भाबे मिक्स करि दबा। तापरे आमे को कवर करी लो फ्लेम रे 7 रु 8 मिनिट पर्यंत कुक करिबा जेमती परिबा 70% पाखापाखि सिझी जिवो। 7 रु 8 मिनिट पर मेटी घोड़नी काढ़ी देइछि। एबे हम गैस रो फ्लेम को हाई करि दबा और एथिरे काटिक रखिथिबा साग को दे दबा। तापरे आमे को कवर करी हाई फ्लेम रे गोटे रु 2 मिनिट पर्यंत कुक करिबा जेमती साग टिके नरम हे जिवो। गोटे रु 2 मिनिट पर मोटी घोड़नी काढ़ी देइछि। एबे हम एथिरे स्वाद अनुसार लूण पकेइबा। आपण देखिकी लूण पकेइबे कारण आमे परिबा को भाजिला बेले सेथिरे लूण पकेइथिले। एबे हम सब को भल से मिक्स करि दबा। तापरे आमे को कवर करी लो फ्लेम रे 6 रु 7 मिनिट पर्यंत कुक करिबा जेमती परिबा आ साग भल से सिझी जिवो। 6 रु 7 मिनिट पर मेटी घोड़नी काढ़ी देइछि। मेटी देखै दउछि एटी आलू कखारु साग आ कखारु डंक सब भल से सिझी जाइछि।
एबे आम सबको भलसे मिक्स करदबा तापरे आम एथिरे भाजिकी रखिथिबा बड़ी को देई मीडियम फ्लेम रे 1 ରୁ 2 मिनिट पर्यंत कुक करिबा जेमती बड़ी टिके नरम हे जिवो। आपण ए रेसिपी को को जगार देखुचंती कमेंट सेक्शन में जणेबे। एटी 1 ରୁ 2 मिनिट हे गलानी। एबे आम सबको आउ थरे भल भाबे मिक्स करदबा आ गैस बंद करदबा। कखारु डंक राई एटी रेडी हे जाईची। जदि आपन को कखारु डंक आ कखारु पत्रर ए दी प्रकार रेसिपी भल लगी ताले को लाइक करिवे, आपन को सांग मानक सहित शेयर करिवे। जदि एपर्यंत मो चैनल को सब्सक्राइब करि नाहंती ताले सब्सक्राइब करबा को जमारे भूलिबेनी। पाखर थिया बेल आइकन ने ऑल नोटिफिकेशन ने क्लिक करिवे। एहा द्वारा मो जो वीडियो आसीबो आपन प्रथमे देखि परिबे। जदि फेसबुक रे देखुचंती ताले फॉलो करबा को जमारे भूलिबेनी। थैंक यू फॉर वाचिंग।